जोहार, मैं सूरज और रौरे मन देखाती जोहार दुआस। आज हमने आए जहिन माल ब्लॉक कर उदलाबड़ी चाय बागान। आज यहाँ पिलातुस उरांव और श्याम उरांव उदलाबड़ी चाय बागान से पद यात्रा करते हुए न्यू दिल्ली राष्ट्रपति भवन राष्ट्रपति से मिले जात है। पिलातुस उरांव कर कई मुद्दा है। पहला मुद्दा, सैकड़ों साल से चाय बागान में रहक वाला मानकर जमीन कर पट्टा। दूसरा मुद्दा है हिंदी मीडियम लेके, जैसन कि बंगाल में हिंदी मीडियम पढ़े वाला मानकर नौकरी अप्लाई कराल से बंगला में सर्टिफिकेट मांगे ना। तो पिलातुस उरांव कर कहना है कि बांग्ला के जिस तरह से दर्जा देवल जाए उसी तरह हिंदी कर भी दर्जा देवे हुई। तीसरा मुद्दा है वीर बिरसा मुंडा कर मूर्ति के लिए। उकर कहना है कि वीर बिरसा मुंडा कर मूर्ति विभिन्न जगह में विभिन्न तरीका से आकृति बनाल जाए, लेकिन वीर बिरसा मुंडा कर 24 से 25 साल की उम्र में ही शहीद हुई जाए, तो 24 से 25 साल कर चेहरा कर ही आकृति होना चाहिए। तो चला पूरा रिपोर्ट दिखी। वहाँ जाकर सफल हो और पद यात्रा कर ये पद यात्रा जात है, इकर तुमनिकर कुछ मुद्दा है। ये मुद्दा कर बारे में दो चार लाइन करब। सबसे पहले तो जोहार। और हमिन कर पद यात्रा करे कर मेन उद्देश्य है कि वीर बिरसा मुंडा, साथ ही साथ शिक्षा, साथ ही साथ जमीन कर जे अधिकार। सबसे पहले तो बिरसा मुंडा कर जे हमिन कर उके फ्रीडम फाइटर भगवान का रूप में मानल जाए है हमिन कर आदिवासी में, लेकिन वो तो 24-25 साल का उम्र में शहीद हो गया, लेकिन उकर जे आकृति है उकर संगे खिलवाड़ करल जाते हैं हमिन कर पश्चिम बंगाल में विभिन्न जगह में विभिन्न टाइप कर बनल जाते हैं। जैसे कि हमिन कर यहाँ देखे भी मिली जो 40-45 साल का उम्र का बनाई दी है, विभिन्न जगह विभिन्न स्थान कर बनल जाए है, जे आने वाला पीढ़ी उके चिन्हे में मुश्किल हो जी जे कौन वीर बिरसा मुंडा कर स्टैचू है कि कौन बाप हर कर है के ओके चिन्हे में मुश्किल हो जाते। तो हमिन कर सरकार से यह एगो विनती है जे वो वीर बिरसा मुंडा कर सही स्टैचू बनाल जाओ। और हमिन कर आशा भरोसा है जे भारत में पहली बार आदिवासी राष्ट्रपति बने और वो हमिन कर आवाज़ के सुन। दूसरा मुद्दा का है? दूसरा मुद्दा हमिन का जमीन का अधिकार लेके ही जे हमिन 100-150 साल से यहाँ बसोबास करो थी। स्टेट गवर्नमेंट तो कहेला कि जे भी आदमी जे भी व्यक्ति अगर 12 साल अगर कोनो भी ज़मीन में अगर रहा थे तो ओके हटाल भी नहीं जाएला, लेकिन हमिन तो 100-150 साल से यहाँ बसोबास करो थी, लेकिन हमिन कर ज़मीन कर कुछ अधिकार नहीं के, तो हमिन ये विषय लेके भी जाती। और दूसरा विषय है कि शिक्षा, जैसे कि हमिन कर बागान क्षेत्र में सबसे ज़्यादा हिंदी स्कूल ही पढ़े ना, लेकिन जे भी स्टेट गवर्नमेंट रिक्वायरमेंट निकलाला उकर में हिंदी के छोड़ देवेला, हिंदी के छोड़े के बाद में बांग्ला के अनिवार्य कर देवेला। तो हमिन चाहिन जे कोनो भी जाति बा कोनो भी लैंग्वेज के हमिन छूत नहीं करोथिन और हमिन उकर निंदा भी नहीं करोथिन, लेकिन हमिन चाहिन जे हमिन कर जे छुआ पुता मने पढ़े ना हिंदी मीडियम बा इंग्लिश मीडियम, तो हमिन भी चाहिन जे बांग्ला में और नेपाली में उके नेपाली और बांग्ला के जैसे अनिवार्य करल ही हमिन भी चाहिन जे हिंदी के अगर हुआ अटैच कर दल से हमिन कर आने वाला जनरेशन कर कुछ रोजगार हो। मोर नाम है कि पिलातुस उरांव, मैं ओदलाबाड़ी टी गार्डन से बिलोंग करो ना, मोर साथ में है श्याम उरांव। सबसे पहले जोहार। और आज तोर माध्यम से हम भी एक कहे चाहिला जो हमारे पिलातुस भाई और जो श्याम भाई ये दोनों जन जो दिल्ली कर यात्रा में पद यात्रा में निकला था उमन कर अपन जो दावी दावा है जो समस्त डुअर्स और तराई कर लेके है के जेकर में जमीन कर पट्टा है, शिक्षा व्यवस्था है, और साथ ही साथ खास करके पिलातुस भाई कर मुँह जबानी कहे चाहो ना उकर कहना रहे जे स्टैचू जो हमारे भगवान वीर बिरसा मुंडा कर है सेकर चेहरा कर लेके कि समस्त जगह में उनका चेहरा एक हो, ऐसे नहीं कि हमरे 10 ठो जगह में जा पर 10 किस्म का भगवान वीर बिरसा मुंडा के देखे के लिए पावा थी सेठो आने वाला दिन में ना हो। ये सब मुद्दा लेके हमारे भाई ठो दिल्ली तक का रुख करत है। हमरे ओके शुभकामना देवीला कि वो सही सलामत वहाँ पहुँचो और अपन जो सोच विचार है से वहाँ जाकर रखो। मैं महेश बागे, धन्यवाद। पहले तो मैं जोहार जाना ना। आज हमीन उदलाबाड़ी बगान कर मैं बसिंदा है कौन बगान में हमीन लीडरशिप करे मतलब भारतीय टी वर्कर यूनियन के सेक्रेटरी कौन। आज हमार भाई हमीन के पहले बता रहे कि हमिन दिल्ली लेकिन जा पी समस्या लेके आज जे समस्या लेकिन ओके हमिन विदाई देवती तहे दिल से लागत है आज ओकर मुद्दा ना ले हमार समस्त आदिवासी तराई डुआस में रहे गला सब आदिवासी कर मुद्दा के लेके जब जाते सेकर लेकिन वही तहे दिल से पिलातुस भाई के धन्यवाद जौन। और तोहरे मन के माध्यम से मुई आशा करोन कि तोहरे मन भी के ज़्यादा तक ज़्यादा जे भी रिपोर्टर मन है ई बात के ज़्यादा तो ज़्यादा आदमी से बताए के कोशिश करवा या जाने के कोशिश जे हमिन के उठो जाना चाहते कि वीर बिरसा मुंडा कर एक प्रकार कर तस्वीर नखें इकर से, लेकिन हमिन के अपने आप में हमार आदिवासी के इतना दुख लागल कि आज हमिन देश विदेश में या इंडिया पश्चिम बंगाल के विभिन्न जगह में देखी महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, नेताजी सबकर समस्त ठिन एके तस्वीर एके उकर चेहरा का ढांचा है। लेकिन हमार पश्चिम बंगाल में जे अखन दीदी कर एक ठो भाई मन जे हमिन के वितरण करते वीर बिरसा मुंडा कर से विभिन्न जगह में विभिन्न विभिन्न प्रकार कर दे हमिन के लेख के नहीं लागल कि वीर बिरसा मुंडा कर 24 साल कर सकल इस प्रकार हुई। हमिन के तो अपने आप में गर्व घिन्ना होते कि हमिन के हमिन से काले इस प्रकार कर एथी करल जाते। हमिन आशा करेला जे भी प्रतिमा बनायल और प्रतिमा जहाँ भी बनल जाएला से आशा उम्मीद भी करेला आशा भी करेला कि आने वाले दिन में अगर कोई भी बिरसा मुंडा कर अगर स्टैचू बनाए के लेकिन उके ऑर्डर देवत या तो उके बनाए कर आदेश देवत तो आशा करोन कि वो जे बनाएला से आर्टिस्ट हो हमिन के बिरसा मुंडा कर ओरिजिनल छवि के सामने लाने कर चेष्टा करो। इतना के मोर बात के धन्यवाद। जोहार, मोर नाम अनिल उरांव है के। तो हमें कहना ये है कि आज जे पद यात्रा जाते उदलाबड़ी से पिलातुस और एक भाई जाते साथ में, जे हमिन चाहिए कि ब्रिटिश टाइम से जब देश आज़ाद होलक 75 साल कर होल बाद में भी हमें के पट्टा घर कर पट्टा अभी एखन तक नहीं मिलत है और हमिन चाहिए घर कर पट्टा मिलो और घर का पट्टा मिले हमें कर उन्नति थोड़े डेवलपमेंट होए कर सुविधा हुई। घर कर पट्टा नहीं रहे के कारण से हमें के लागल बागान क्षेत्र में हमें गुलामी करत हिल। तो यह मुद्दा कर लेके हमें पिलातुस भाई आज दिल्ली जाते रवाना पद यात्रा करत है और आने वाला दिन में शायद ऐसे नहीं युवा और भी निकलबन। आज अगर पिलातुस जाते तो हमें के लागल कि और भी युवा के देख के निकली और हम आगे भी बढ़ब पट्टा कर लेके और पट्टा लेके ही रहब।